जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी। देखो संगवारी हो, आज हरे बोरे बासी दिवस हे ना, त सब्बो संगवारी मन ला बोरे बासी दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो। ये दे बोरे बासी हे अउ ये दे आलू चना के सब्जी हे संगवारी हो, देख सकथो। ये दे प्याज कटा गे हे, अउ मोर बहिनी धोए बर गे रिहिस हवय, लाल धो के लावत हे। ये दे वो बासी बोरा गे हवे ना चुलबुल। अउ ये दे प्याज भी आगे संगवारी हो, ये दे प्याज भी आगे देख सकथो। त ये दे बोरे बासी अउ प्याज अउ आलू चना के सब्जी हेवय, ये दे संगवारी हो देख सकथो। तो एकर मजा हमन लेबो, आप मन खात हो कि नहीं बताहू कमेंट करके। कैसे चुलबुल? त सब्बो संगवारी ला बोरे बासी दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो। ये दे हमन कपड़ा निकाले ला आए हन, मोर बहिनी टहलत उही मेर खड़े रिहिस कपड़ा मेरा। आज एती बर मेघा अपन मम्मी करा कंघी करवावत हे। कैसे चुलबुल? हमन एती ओती टहलत हन अब, लेकिन घाम हे न रे, अभी भी घाम नइ गे। धूप हवे, देखे देकर फेस, चल फेस चकचकात हे, यहाँ अभी बने होथे दे, है ना? अउ काय दे हो, चुलबुल मस्ती करत हे, फोटो खींचत के पोज मारत रे का? हाँ। सेल्फी लेत हन, चल वीडियो रोक के केहेंव त यहाँ पोज मारत रहिस ना। चुलबुल तो हर काली खाली तो कपड़ा दिखावा दे। अउ दादी मम्मी अपनी फेवरेट। ते अपन फेवरेट हस? मैं अपनी फेवरेट हूँ कहा था। ये तो मोरे हाथ के जान हस बहिनी कर है, नान नान हाइट ना पाता, देख वीडियो में, देख पूरा दिखत हे ना, मोर ले बड़े हसे दे। देखा संगवारी हो, ये मोर बहिनी मोर ले बड़े मछली नहीं रहिते, कैसन बड़ बाढ़ गे हस। ये दे खड़े हन संगवारी हो, ये दे चुलबुल हे, ये दे मैं हूँ, हाथ मेघा हे। एती आ ना त हुआ। कैसन दूर हम खड़े हस नहीं। कैसे मेघा? कैसन दूर हम खड़े, चांटी मारथस का ओ? ऐसे हाथ ला मार के फेंकथस कि थंदाई। उदे मन म आए होही रे पेड़ मन में के इधर। पेड़ वेड़ के झरे। आज कोई चांटी मन हमर दाल म आ गे रहिसे। का बने बुनाए दाल म धुन सुखो दाल म? दाल, बने वाला। कभू काल के दाल खा लेथे। हाँ, हम चांटी खा दी आज के ना। आ जाए मेरा आज। आज के तो, ए, फराजन चलू। जाके खाए ला। ऐसे बोलते रे बाप। केक बटस ना। ओती बे। हाँ। मम्मी जन लगा अंडा वाला उनका। अंडा वाला उनका, हाँ। ये मन कैसन झन कहाँ जाथे दे माई लोगिन मन। सगा वगा का? नहीं पता तो सड़क। वो नहाए वाला है वो। वो खत्म हो रही तिकर घर के वो। संगवारी हो, हमन तालाब साइड आए हन घूमे बर। मोर बहिनी ला आए हन घुमाए बर ना, चल बर। कल जुवार आए रहेन संगवारी हो, हमन एतिक रास्ता ले गे हन, वापिस चल देन। हमर मेन गेट वाला बंद हे, अभी शादी होवत त। देख सकथो, ये दे यहाँ पास भी मन टेंट वेंट लगाए कुछ कारण से, कुछ होइस होही ये मेर भी। और मैं आप मन ला दिखा दे सकथों कि ये दे शादी होत हे अभी। ये दे टेंट लगे हे, देखो ये दे, ये दे शादी होत संगवारी हो, ये दे। ये दे। ये हरे गेट, एला निकाल दे चुलबुल। ये गेट रहिस हे, दे गेट ला निकाल दे। ये हरे पंडाल, ये दे। देख सकथो संगवारी हो, ये वाला घर में होथे शादी, यहाँ होथे शादी, देख सकथो ये दे। तो हमन घूमत हन ये दे एकरे आजू बाजू आस पास, तालाब साइड आए हन ये दे। मोर बहिनी ल बहुत दिन के मतलब आए रहिस त बोलत रहे तालाब साइड जाबो कहिके, एको दिन नहीं आ रहे हन, त ये दे आज आए हन संगवारी हो। कैसे लगा चुलबुल तालाब साइड में? ओती बैठे बैठे भी हे रे, हमन भी बैठ सकते पचरी पार वार में। गंदा रे, एमा कहीं कुछ फेंक देथे, जबकि फेंके के अलग से हवय, फिर भी यहू साइड फेंक देथे। मस्त है, एक राउंड घूमबे त अच्छा लगथे। हम तो इसे एती त अब्बड़ घूमते, शाम होथे त अभी नहीं आए कोई, तो एक्का दुक्का आए कोई कोई। अभी फिलहाल नमी मना, हमन तो इसने कहाँ रे चुलबुल, शुरू में आए हम त चिरचिटिया है कहिके। प्रसाद जो के ला रहे दी मेरन, हलवा पूड़ी हुई कहीं कुछ दत रहिस। मंदिर देखो संगवारी हो, ये दे बजरंग बली जी। बंद है, शाम के दिया जल जाथे। वो मंदिर बंद है अभी, भोले शंकर भगवान वाला खुला रहितिस त जाते, सबो में अभी बंद है सब। मंदिर बंद है। खुला है। चल जाबे अंदर। चल। मंदिर खुला है कहिके। अरे हो, हमन रेंगत रहेन एती ओती, थोकन हे लगिस त बइठेन ना, चल बे। हाँ। नैनो कोई। कैसे लगिस? घूमे में? मस्त। मस्त है ना? शाम को ज्यादा भीड़ रहिथे बहिनी, अभी खाली है रे। शाम के वो बिक्कट ज्यादा। अब्बड़ आदमी आथे, काबर कि छइहां हो जाथे, ठंडा ठंडा हवा चलथे त। हाँ, त। रात के भी, रात तक भी आथे मेरन। हमन अतने टाइम आथन बस। हमन घर जाएंगे संगवारी। हाँ, एक बार घूम के जाएंगे, चला। पेड़ ला बतात हँव संगवारी हो, चुलबुल ला। इही म चढ़े रिहिस तोर जीजा ह कहिके। ते ओ मेर गिरे रिहिस, तेला बिनिस हवे, ओ दे। के ठो गिरे रिहिस संगवारी हो, तेला एहा बिनिस हवे। ना रे? तोर ले। फूल तोरथे। बने दिखत हे। अउ फूल तो तुम्हें पीला हल्दी कलर। हाँ। ओ हल्दी कलर हे, ये हा गुलाबी सादा हे, है ना? दिखा तोर फूल ल दई। दीदी दिखान दई हो संगवारी मन ल भी हाथ टोरे हे। बने दिखत कि टोर के धर लीच। हल्दी कलर हे, टोर ले काटे हुए। नरियात हे अउ गोल्लर कुदाही तइसे लगथे संगवारी हो। ओ दे, ओ दे, देख सकथो, ओ दे आवत ते हा। हमन भगत हन घर, अउ ये जगह नउ हे, ए दे, यहू अइसे चिल्लात हे। चल, भागो चुलबुल, भागो। भागत डर के मारे कतना आगे चल दे। मन डर्रा के भागिस मालूम हे। हाँ। वो जो शादी घर में आए हे, ओमन ह। ओ दे गोल्लर भी उही मेर निकलत चुलबुल। नइ आवे एती। ओती जाही रे, नइ आवे। हमन डर के मारे भागत आवत हन। संगवारी चुलबुल के डर ला देखो। जल्दी चल वो दीदी, भाग जल्दी कहिथे। ये देखे, डर लगे चुलबुल।